उच्चारणं नृत्तावसाने नृत्तावसाने नटराजराजो नटराजराजो ननादढक्कां नवपञ्चवारं नृत्तावसाने नटराजराजो ननादढक्कां नवपञ्चवारं नृत्तावसाने नटराजराजो ननादढक्कां नवपञ्चवारं. Let us practice. नृत्तावसाने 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 पंचवारं नृत्तावसाने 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 अनन्तरं नटराजराजो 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 पंचवारं नटराजराजो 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 नटराजराजो. Now combine two words. पंचवारं नृत्तावसाने नटराजराजो नृत्तावसाने नटराजराजो नृत्तावसाने नटराजराजो नृत्तावसाने नटराजराजो नृत्तावसाने नटराजराजो. New words. ननादढक्कां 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 पंचवारं ननादढक्कां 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 नवपञ्चवारं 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 पंचवारं नवपञ्चवारं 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 नवपञ्चवारं. The second half. ननादढक्कां नवपञ्चवारं ननादढक्कां नवपञ्चवारं ननादढक्कां नवपञ्चवारं ननादढक्कां नवपञ्चवारं ननादढक्कां नवपञ्चवारं. Now the whole line together. नृत्तावसाने नटराजराजो ननादढक्कां नवपञ्चवारं. Second line उच्चारणम् उद्धर्तु कामस्. The visarga becomes sakara. उद्धर्तु धा महाप्राण. उद्धर्तु कामस् सनकादिसिद्धान् एतद्विमर्शे. The two words combine. सनकादिसिद्धान् एतद्विमर्शे. Okay. सनकादिसिद्धान् सनकादिसिद्धान् धा महाप्राण. एतद्विमर्शे एतद्विमर्शे शिवसूत्रजालं शिवसूत्रजालम्. उद्धर्तु कामः सनकादिसिद्धान् एतद्विमर्शे शिवसूत्रजालम्. उद्धर्तु कामः सनकादिसिद्धान् एतद्विमर्शे शिवसूत्रजालम्. उद्धर्तु कामः सनकादिसिद्धान् एतद्विमर्शे शिवसूत्रजालम्.